सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज महाशिवरात्रि है। लोग करतन शिव भगवान के पूजा। देवा आदिदेव भगवान शिव के नमन। बिहार में 2,37,691 करोड़ के कुल बजट पेश कयल गेल। इंफ्रास्ट्रक्चर, कल्याण, उद्योग, स्वास्थ्य, कृषि और शिक्षा पर देल गेल है फोकस। एगो नया नौटंकी, पियाक जे दारू बेचे वाला के पता बतौतन ऊ जेल न भेजल जैतन। कोरोना के बाद मिड डे मील कल से स्कूल में चालू होयल। फिर डेरा सका है कोरोना। कोरोना के चौथा लहर 22 जून तक देश में आ सका है, जे मध्य अगस्त तक रहत। 16 करोड़ के प्राचीन मूर्ति के साथे 5 तस्कर गिरफ्तार। सभे तस्कर बोध गया, नवादा, पटना, नालंदा और कटिहार के हथन। मुजफ्फरपुर पेट्रोल पंप मैनेजर से 25 लाख रुपया के लूट हो गलक। यूक्रेन सीमा पर रूसी टैंक के 40 किलोमीटर लम्हर लाइन लगल है। युद्ध रोके लेल रूस यूक्रेन बेलारूस में कैलन 3.5 घंटा अपने में बातचीत, बाकी ई बातचीत बेनतीजा निकलल। उन्हें यूएनओ में भी इमरजेंसी बैठक कल बुलावल गेल। जापान के पूर्व प्रधानमंत्री शिंजो आबे कहलका कि दुनिया में नाटो जैसन बनावल जाए न्यूक्लियर शेयरिंग प्रोग्राम। अमेरिकी अनुदान के नेपाली संसद देलक मंजूरी। ऑस्ट्रेलिया में 11 बच्छर बाद आयल भीषण बाढ़, 8 आदमी के है मौत के खबर। आज निकालल जाए सीयूजी के बराती, रात के हुए ब्याह। बेलागंज के खनेटा दुर्गा मंदिर से दुर्गा मैया के जेवरात उड़ा ले गलन चोर। 40 अलगे अलगे देश के नेवी अधिकारी बोध गया में भगवान बुद्ध के कैला नमन। मध्य विद्यालय गुरुआ गया के प्रधानाध्यापिका गीता देवी अवकाश ग्रहण कैला के बाद उनका देल गेल विदाई। शेरघाटी में लोग बालू घाट कार्यालय के आग के हवाले कर दिलक। और अब कुछ खेल के समाचार। 100 क्रिकेट टेस्ट खेले वाला 12वां खिलाड़ी बन जैतन विराट कोहली। भारतीय महिला टीम के मांधना फिट हो गलन, उ खेलतन विश्व कप। दोसर का टेस्ट में न्यूजीलैंड पर सिकंजा कसल दक्षिण अफ्रीका। फीफा रूस के फुटबॉल टीम के करत प्रतिबंधित। जहां तक मौसम के सवाल है, मौसम आज साफ सुथरा है, साफ रहा, बाकी अभी वो ठंडा से बचते, कोरोना से भी बचे ले मुंह होना पर मास्क जरूर लगाते। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।